नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा स्वागत ऐ। में अज्ज तुं'दे कन्नै शमी दमीर। इस वक्त अस मां बाह्वे आह्ली दे दर्शन करने ताईं आए ते इत्थै साढ़ी मुलाकात होआ दी ऐ। जेह्ड़े इत्थै आए दे किश लोक, अस इं'दे कन्नै गल्लबात करने आं। सभनें तो पैह्ले जै माता दी जी। जै माता दी। एह् साढ़े कन्नै भगत आए दे न, अस कोशट करने आं, इं'दे शा गल्ल करने आं। जै माता दी। जै माता दी। एह् केह्ड़ी जगह तो आए तुस जी? ਅਸੀਂ कनाडा से आए हैं। क्या बात ऐ, क्या बात ऐ। दिक्खेआ, माता दे दरबार आने उप्पर असें कनाडा तो बी लोक इत्थै आए दे न। ते जेह्ड़ी मेरी भाशा ऐ, तुसें समझ लग्गा दी ऐ? समझ रही हूँ थोड़ी थोड़ी। थोड़ी थोड़ी। क्या बात ऐ। दिक्खो, साढ़ी डोगरी भाशा कुत्थै तक फैली दी ऐ। हिमाचल, पंजाब, हरियाणा, राजस्थान, और अज्ज पता लग्गेआ कि साढ़ी जेह्ड़ी भाशा, ओह् कनाडा तक बी पुज्जी गेदी ऐ। जेह्ड़ी समझ आ दी ऐ इ'नेंगी, बोलने गी परेशानी होई सकदी ऐ। ते तुस कुत्थुआं आए दे जी? जिला कांगड़ा, धर्मशाला योल। क्या बात ऐ। दिक्खा, जै माता दी जी, तुस कुत्थुआं आए दे? अस हिमाचल प्रदेश योल कैंप, जिला कांगड़ा तो आए हैं। क्या बात ऐ, मेरी भाशा तुसें समझ लग्गा दी ऐ? हाँ, बिल्कुल समझ लग्गा दी ऐ। इस्सै करियै मेरा हर प्रोग्राम च, में हून पिछले दिनें गेदा हा हिमाचल, में इस करियै आखना कि हिमाचल ते जम्मू कश्मीर च कोई फर्क निं ऐ, ना रौह्न सौह्न दा, ना खान पीन दा, ना मौसम दा। कोई फर्क नहीं है, सारा इक जेहा ही, बिल्कुल बराबर इक जेहा ही, सारे कार्यक्रम ने, सारा गल्लबात इक जेही है। क्या बात ऐ, जै माता दी। तुस कुत्थों जी? हाँ जी, हिमाचल प्रदेश से आए हैं, धर्मशाला से। हां, गल्ल होई ऐ हिमाचल दी, ते हिमाचल भाई कल परसों गै ओह् होई ऐ, इलैक्शन शुरू होआ दे न ते सीटां बंडोनियां शुरू होई गेइयां न, ते केह् म्हौल ऐ उद्धर दा? म्हौल ते सारा बीजेपी दा ही ऐ। बीजेपी ने उत्थै सरकार बनानी ऐ, लगदा ऐ। मतलब इस बारी रिकार्ड टुट्टना पिछला? बिल्कुल टुट्टना ऐ। क्या बात ऐ। तुस केह् आखना चांह्दे? हाँ जी, पहले कहते थे कि 5 साल में हमेशा एक बार दूसरी पार्टी आती है, नहीं, इस बार हमेशा बीजेपी ही आएगी हमारी। क्या बात ऐ। आएगी। दिक्खो, पक्का। लोकें गी किन्नी उम्मीद ऐ। हून अस कनाडा दे आए दे, इं'दे कन्नै, तुं'दा नांऽ केह् दस्सेआ तुसें? अनुराधा ओसवाल और मैं कनाडा की Mrs South Asia Canada style icon model हूँ। क्या बात है, क्या बात है। ये केह्ड़े सीजन च? ये 2017 में मैंने ये अवार्ड जीता है पूरे कनाडा के लिए स्टाइल आइकॉन का। सभनें तो पैह्लें गरूर होना चाहिदा असें हिंदुस्तानियें और खास तौर ते जम्मू कश्मीर ते हिमाचल आह्लें गी, जे ऐसी नारी सशक्तिकरण जेह्ड़ी साढ़ी विदेशें च बी जाइयै साढ़ा जम्मू कश्मीर दे कन्नै कन्नै हिमाचल, हिमाचल दे कन्नै पूरे हिंदुस्तान दा नांऽ करा करदियां न। ते माता रानी इ'नेंगी शक्ति दे, एह् होर अच्छे तो अच्छे कम्म करन, तां कि माता रानी इ'नेंगी इन्ना सक्सैसफुल करे ते एह् फ्ही इत्थै आन ते मत्था टेकन बाह्वे आह्ली माता, तां कि इ'नेंगी पता लग्गे कि बाह्वे आह्ली माता दी किन्नी किरपा ऐ। किश सुक्खन सुक्खी ऐ? हाँ जी, ऑलवेज माता का आशीर्वाद हमारे साथ रहे। क्या बात। और सारे संसार में सुख रहे, क्या बात है। शांति रहे। क्या बात है। और जो भी मतलब अच्छा हो रहा है इस संसार में आजकल, जैसे मोदी जी का राज है, मुझे बहुत अच्छा लगा, उन्होंने इतने अच्छे काम किए हैं। मैं भी दिल से चाहती हूँ कि बीजेपी ही आए। कनाडा में भी मोदी जी की सरकार चाहती हो आप? जय जयकार है। हम उन बहुत सारी संस्था से जुड़े हैं जो हम मोदी जी के साथ हैं। क्या बात है। दिक्खो, किन्नी अच्छी साढ़े देश दे प्रधानमंत्री दी जय जयकार कुत्थै विदेशें तक बी होआ दी ऐ, एह्दे कोई शक्क निं ऐ। पर दिक्खो, क्या चेहरा खिलेआ हुआ ऐ और किन्नी अच्छी पॉजिटिव सोच ऐ। अपने आस्तै ते दुआ मंगियां न, पर बाकियें आस्तै बी मंगियां दुआ। एह् जेह्ड़ी होंदी ऐ इक इंसानियत, जेह्ड़ी कि आखदे कि जगत दा भला होए, ते एह्दे आस्तै एह् दिक्खो, अस इ'नेंगी, अनुराधा होरें गी वैल विशेस दिंदे आं कि थुआड़ियां जिन्नियां बी मुरादां इत्थै मंगियां न, माता रानी पूरी करो, तां कि तुस फ्ही आओ इत्थै माता रानी दे मंदर मत्था टेकन। बने रहो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर खबर जां होर कोई धक्ख मिलदा ऐ, अस कोशट करने आं, ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करगे। जै डुग्गर, जै डोगरी, जै माता दी।